यही शाहपुर क्षेत्र के लड़की बड़ी सुंदर ही व्यवहारिक ही कबो कबो घमंडी हो जाले 10 गो लड़का एकरा से प्यार कइल चहले से तो 10 लड़का शॉट ना बोले से ना एके शॉट 10 लड़का हमरा से मिल के पूछल कि गोलू राजा तू ही एकरा मन के बात बता सकत रह कि काहे आखिर उदासल बिया काहे इतना भड़कतिया तो हम कहने के अरे पगला हम तो बागेश्वर महाराज के छोटका भाई है मनवे के बतिया पढ़ के कह दे सही फगुए होई हां फगुआ ना छठो को होई लगल अच्छा अच्छा ई फरमाइश बा तहार तोरो कम फरमाइश लिखे एक से मोहब्बत रति के साथ रहत रही है के वाह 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 हां हो वाह मन के बात तार हम बता दी हां जी कह के बता दी बोलो बता दे उपरवार भइल बाना अरे बुखार भइल बा उपरवार भइल बाना बाबा अरे बुखार भइल बा किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा उदासल बिया हंसत एकर कारण बा का उपरवार भइल बा बुखार भइल बा उपरवार भइल बा बुखार भइल बा किए हो आला लगाई तरह से हम इतना खुश बनी काता कि तू यही विभाग के हो के आज फौज में नौकरी करे लगलो बहुत हम खुश बनी अति सुंदर और किए हो कुछ है अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा जितना नौजवान हमरा नियन बाड़े हां जी उ प्रेम करत रे कुछ दिन सही 4 दिन हाय हेलो गुड मॉर्निंग टाटा बाय गुड इवनिंग गुड नाइट होता हां जी 5वां दिन का होना ना चल रहरी में टेंगारी चाचा 5वां दिन जरूर होता सका हो नन्नू चला उखी में एको दिन ना तो खिसिया के तो कि जा हम अपने व्यवस्था कर ले सही बात कि तारा के चिन्हनी हम परस हां जी सपना में कैसे जानने की केहू से प्यार भइल बा कैसे कि जुल्फ लहरात बा खौराइल बहो जुल्फ लहरात बा खौराइल बहो आँखी हंसत मुँह एकरा बाद होई फगुआ हां टोपी ना तो चैतो हो जाए ना तो छठो के हो जाए बाकी सुनबो तो सही बैठ कि जुल्फ लहरात बा खौराइल बहो आँखी हंसत मुँह
मुरझाई बहो जुल्फ लहरात होखे हाँ जी बार खौराइल होखे हाँ आँख हंसत होखे आ मुहावा मुरझाई होखे तो जान जाई एक रसीना अरे जवानी सवार भइल बा ये हो छोड़ी से पूछो यार भइल अभी और तारा के हमने के चिन्ह जा टकिया नीचे 20 टकिया ऊपर चल के देखैबू तो तनी चल के देखा दो चल जैसे अपना घर से निकले लू दीवाना के पागल बनावे खातिर वैसे तनी चल के दिखाओ तो ना ना गबड़ाता ऐसे तो भैंस चले चल डगर में दे गोडगमा अगर लड़की के चले में गड़बड़ी हो गई हाँ जी तो ओयो कुछ लेके लाग सही कि चले अरे डगर में दे जैबू काहे टाइम हो गई अबे प्यार हो कम से कम 4 बजे तक हाँ समझ पगली प्यार हो जाएगा कि चल डगर में दे डगमगाता हो एकर छेना न मुंह में घोटाता हो जब छेना कर के खियौनी हाँ जी तो उल्टी कोई लोग हाँ हाँ तब हम जननी की कुछ गड़बड़ बा कि दिलदार सोगरा दिलदार सोगरा अरे गुलजार भइल बा ए हो पगली के लगली बीमारी न हो झाड़ा वाला मारे वो झई शिकारी न हो रह जाने एगो लाइन पूरा हो जाए तो सही बात कि गोलू सामे अरे सजे में जय हो कारोबार भई बा ये हो अरे छौड़ी से पूछो करा अरे प्यार भई